निकल है ना छेदवा में presented by Raj Recording Studio, गड़ौरा बाजार। निकल है ना छेदवा में योरवा के दी हो बेलहनी है नथिया बात सबके चोल गए बा। योरवा के दी हो बेलहनी है नथिया बात सबके चोल गए बा। कि भौजी रे निकल है ना छेदवा में और हंस गए बा। कि भौजी रे निकल है ना छेदवा में और हंस गए बा। कि भौजी रे निकल है ना छेदवा में और हंस गए बा। कि भौजी रे निकल है ना छेदवा में और हंस गए बा। आइले रोहे जा भोरे उ तो हमारा गाँव हो गौआ से बोहरिया के बोलल हमसे हाय हो। निकल है ना छेदवा में आइले रोहे जा घरे उ तो हमारा गाँव हो गौआ के बोहरिया के बोलल हमसे हाय हो। पहिले मुलाकात में हाथ धोके हाथ पे वादा हमसे कोई गइल बा। कि भौजी रे निकले ना छेदब हम और हंस गइल बा। कि भौजी रे निकले ना छेदब में और हंस गइल बा। कि भौजी रे निकल है ना छेदवा में और हंस गइल बा। कि भौजी रे निकल है ना छेदवा में और हंस गइल बा। आ रहे सर्दे सपिया के कैसे समझाए सोनद पे विनोद हले हमरा के फंसाए। ए भौजी सुन आहरे ऐसरी सपिया के कैसे समझाए सोहली मसाजन दिहले हमरा के फंसाए। उहु तमयो महंगा हो कहा दिल है पतंग हो तोहर पधे आए बा। कि भौजी रो निकाले है ना छेदवा में और हंस गइल बा। कि भौजी रे निकल है ना छेदवा में और हंस गइल बा। Presented by Raj Recording Studio, गड़ौरा बाजार।